जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। स्वागत हे आप सब्बो झन के मोर चैनल कविता वर्मा सीजी ब्लॉग्स मा। आशा करत हौं संगवारी हो, आप सब्बो झन स्वस्थ अउ मस्त होहू। स्वागत हे आप सब्बो झन के मोर नया ब्लॉग मा। हाँ संगवारी हो, मोर चाची के चैनल, वीडियो के चैनल को सब्सक्राइब कर दो। देखा संगवारी हो, माऊ ह ना आप मन ला पोयम सुनाही। चल सुना दे माऊ। सियान की छोकरी, भाटा लाई डोकरी, डोकरी में आम, नहीं बताती दाम, दाम नहीं है पूछना, हमें आम है चूसना। ऊपर पंखा चलती है, नीचे बेबी सोती है, सोते सोते भूख लगे, मूंगफली में दाना नहीं, हम तुम्हारे मामा नहीं। मामा गया दिल्ली, वहाँ से लाना बिल्ली, बिल्ली के दो बच्चे, मामा। भुला गे रिहिस संगवारी हो बीच में है। वो छत में भी ना, एदे तुलसी महारानी है, देखो। एदे संगवारी हो, जो छत में दीदी रहिथे ना, वो मन यहाँ दिया जलाथे संगवारी हो, और नीचे में और भी है। और ये छत में जो रहिथे, वो मन यहाँ दिया और अगरबत्ती जो भी जलाना रहिथे, जलाथे संगवारी हो। और ये सबके सुखावत हे कपड़ा, देखा संगवारी हो, ये दे। कोई नहीं निकाले, आन दिन निकल जाता है इतना टाइम, काबर के सूखे नहीं है, जौने हवा में सुखा जाए कि कोई नहीं हेरे। संगवारी हो, ठंड ह फिर से जो पहली वाले ठंड रहिस हे, वैसे चालू हो गए संगवारी हो हमर साइड भी। और आप मन साइड कैसे है, कमेंट में जरूर बताहू। हमर साइड तो ठंडी चालू हो गई है तरीका से, मतलब बाहर निकलबे रूम से, मतलब ठंडी लगना जरूरी है। मतलब अउ कहीं सब कोई स्वेटर वगैरह ला मस्त धो धा के बाय बाय बोल दे रहिस हे, अंदर रख दे रहिस संगवारी हो सब झन। और फिर से स्वेटर निकाले ल पड़त, काबर की ठंडी अब बढ़ गए है संगवारी, तेकर वजह से। अब मैं भी नहीं पहिनत रहूँ संगवारी हो, तो निकाले हूँ, आज ठंडी टाइप लगत हे, पहिनहूँ मैं भी यार। और वो काम में जाथे तो वो लेगत नहीं रहिस हे, वो भी ले गए संगवारी हो, ठंडी बढ़ गए तेकर वजह से, का पता शाम को अउ ज़्यादा लगही ऐसे करके, तो ठीक करिस ले गए, तो शाम हो गया आज ये दे, तभी अउ बहुत ठंडी लगत संगवारी हो। और मैं शाम भी हो गए संगवारी हो, चाय पिए के टाइम तो हो गए हे। पहली मैं चाय बनाहूँ, तहन चाय पिए के बाद नल भी खुल जाई संगवारी हो, तहन पानी भरहूँ, तहन खाना बनाए के टाइम हो जाई संगवारी हो, खाना बनाहूँ। शाम के टाइम हो गए संगवारी हो, ये दे एती मोर खाना पीना बनई बुता चलत हवय, ये दे ये संगवारी हो। अभी सब्जी भी काटत हवं, ये दे टमाटर काटे के चालू करे हवं अभी संगवारी, ये दे शिमला मिर्ची अउ टमाटर के चटनी बनावत हवं संगवारी हो। फिर संगवारी हो, ये दे बर्तन खाली हो गए हे, ये दे चावल वावल सब धो डरे हवं, चावल ला बाद में बनाहा, पहली ये दे सब्जी ल बनावत हवं संगवारी हो। एती ये दे शिमला मिर्ची भुंजावत हे, देखो संगवारी हो। एती टमाटर काटत हवं मैं ह।